नैनों की तोबा नैना जान है सपनों के जान तो नैना जान है दिल की बातें धड़कन जाने जिससे गुजरी वो तुम जाने हम दीवाने हो गए हैं आपके हम तो बस इतना जाने हैं लई है हाँ लइकवा लइकिया से जाके कहता है कि अरे की छोरी कागे छौड़ा कतना मुठ बोलतिया मुठ के मीठ ने पगला उहे तोर मोट दिमाग एगो बात कहियो कहो ना आहा जब तू बोलै था ना हमर करेजवा झोलै था रे सुनना हर प्रेमी के इच्छा होला का होला कि जब वो प्यार करस कोनो महबूबा से तो चिन्हा में कुछ न कुछ दे तो हमहू प्यार करने हमरो मन होके कुछ दी हमू तारा का कुछ देवल चाहतनी तू लेवे खातिर तैयार बारू बोला के हाथ में काथी हो आई हो हालांकि हर जगह के चीज बा गुलाब का फूल दे के प्रपोज करम त हाथ में लेबो आ डेयरी मिल्क चॉकलेटवा दे हम त मुहे में नुखो लेकिन इतनो हॉलुक घर के हम आशिक नहीं खे कि चॉकलेट बिस्कुट से प्यार के इजहार करो बहुत बड़ा लांगा है बड़ घराना के है तोरा खातिर हम सोना के जेवर ले आइल बा हां सोना के गोली तारा घरे चढ़त होई आ तीन जगह पहने वाला 3 गो आइटम बा तारा चाही नु बोलो तो एगो हमर काम करे के का पहन के देखावो ये बात चाहना अरे पहन के देखावो ये बात चाहना अकीन के ले जाइल बानी जेके भाई फ्रूट सिलीगुड़ी से धर्मेंद्र कुमार जी हमारा पुरस्कार दिहनी दिल से प्रणाम भगवान बना के रखस जहाँ रही राजा बन के राज करत रहे का गाना मुकेश भैया का बिहार में आ बिहार में का महाराज बिहार बंगाल झारखंड उत्तर प्रदेश कहीं ना उजोरा बा ना वही पल्ला डाल रहे तीनों स्टेट ला पैसा ला गहना के भैया हमरो गहना किन के दे वापस वाला दे दी पहले कि पहन के देखावा हमारी रे बात चाहता अखिल के ले जाई बहुत बहुत पुरस्कार मुकेश भैया देहनी बने रहे भगवान बना के रखो सवाल वो 3 खंड गहना में का बा पहन के देखावो ये बातें चाहना अखिल के ले आई बने 3 खंड गहना तो सभे सस्पेंस में होई कि भाई 3 खंड गहना का बा तम क्लियर कर देता नहीं डाउट कइल जाला एगो नाक में छुछी